नाम के बिना हो संतो नाम के बिना, भटक जाही काया तोर नाम के बिना, अटक जाही काया तोर नाम के बिना। ये चंदा के बिना गा भैया रात अंधियारी हे। जय सतनाम दोस्तों, मोर नाम हेमसागर जाटोर हरे और आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल सतनाम पंथी, जेमा आप मन ला ज्ञान भक्ति भजन देखे बर मिलथे और सुने बर मिलत होही। त आप मन ला ज्ञान भक्ति भजन सुनना पसंद होही, देखना पसंद होही, त आप मन ह मोर यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो और हमन ऐसे ही वीडियो आप मन बर लात रथन। तो चलो चलथन वीडियो की ओर। तो सत से धरती भये, सत से भये आकाश, अजी सत से धरती भये, सत से भये आकाश, सत से सब सृष्टि बने और सत से बने प्रकाश। अजी सत से बने प्रकाश, होत है साहेब की जय जय, होत है साहेब की जय जय। सतनाम के भजन करे से संत होत निर्भय। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो बाबा जी का कहे हे, हमर सत्संग के जो भाव हे, आप मन ला सुनावत हन। ये अटक जाही काया तोर नाम के बिना, ये भटक जाही काया तोर नाम के बिना। नाम के बिना हो सतनाम के बिना, नाम के बिना हो सतनाम के बिना, अटक जाही काया तोर नाम के बिना, भटक जाही काया तोर नाम के बिना। नाम के बिना हो संतो नाम के बिना, नाम के बिना हो संतो नाम के बिना, भटक जाही काया तोर नाम के बिना, अटक जाही काया तोर नाम के बिना। ये चंदा के बिना गा भैया रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। चंदा के बिना गा भैया रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। सूरज के बिना गा भैया दिन अंधियारी हे, दिन अंधियारी हे। सूरज के बिना गा भैया दिन अंधियारी हे, दिन अंधियारी हे। नाम के बिना गा भैया काया अंधियारी हे, काया अंधियारी हे। अटक जाही काया तोर नाम के बिना, भटक जाही काया तोर नाम के बिना। नाम के बिना हो सतनाम के बिना, नाम के बिना हो सतनाम के बिना, अटक जाही काया तोर नाम के बिना, भटक जाही काया तोर नाम के बिना। ये चंदा के बिना गा भैया रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। चंदा के बिना गा भैया रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। सूरज के बिना गा भैया दिन अंधियारी हे, दिन अंधियारी हे। नाम के बिना गा भैया काया अंधियारी हे, काया अंधियारी हे। अटक जाही काया तोर नाम के बिना, भटक जाही काया तोर नाम के बिना। नाम के बिना हो सतनाम के बिना, नाम के बिना हो सतनाम के बिना, अटक जाही काया तोर नाम के बिना, भटक जाही काया तोर नाम के बिना, अटक जाही काया तोर नाम के बिना। तो संगवारी हो, ये दुनिया जग संसार में एक के बिना एक नी चले। हाँ। देखो, अगर रात हे, हाँ। तो रात हे तो चंदा के बिना प्रकाश नहीं है। बिल्कुल गुरु जी। है कि नहीं? हाँ। और दिन हे तो सूरज के बिना प्रकाश नहीं है। नहीं है। है कि नहीं? हावे का? नहीं। नहीं है ना? बिल्कुल। वइसने बिना सतनाम के जो है, ये काया जो है, हमर अंधकार में फंसे हुए है। फंसे हुए। अंधकार में फंसे है, खाई में फंसे है। तो जेकर करा सतनाम के नाम है, हाँ। तो ओकर एक काया हर जैसे सूरज में प्रकाश है, वैसने ओकर काया में प्रकाश है। जी, जी। ऐसे कहा करके गुरु घासीदास बाबा जी हर अपन अमृत रूपी वाणी में संत समाज ला संबोधित करिन हे। जी। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय, परम पूज्य गुरु अमरदास बाबा की जय, परम पूज्य गुरु बालकदास बाबा की जय, परम पूज्य गुरु सोमेश बाबा की जय।